ओहो हे कसं मा मुष्टे पोळा. ओहो आज मुस्टे पोळा. वाव उनो उनो मुस्टे पोळ रेडी झाला बडा. लाईक ना मुष्टी पोळा आणि चटणी खातो. मुष्टी पोळा उडका ठेवलं तू एक मुसळ बेस्ट पाण्याला तू गेले तिथं पाहिजे. काल तसे तो मुस्ती व्हाट्सअप गाइस वेलकम टू माय न्यू ब्लॉग आणि पुढे जाना की गुड मॉर्निंग घंटे झाले 9 o'clock तर काल असना चंद करून पूज झाली आणि आम्ही निदताना असना वेळ झालो जस्ट आता उठले आम्ही पुढे जाणार तर आता अम्मा तर किचनात तसं ब्रेकफास्ट रेडी करतेस काल तीन असना वाटून असना दवरला आला तर आता पळय आता कसं करतेस करून ब्रेकफास्ट गुड मॉर्निंग अम्मा. गुड मॉर्निंग. पळय चटणी कधी वाटूचा दवरला. ओहो हे कसं अम्मा मुष्टे पोळा. ओहो आज मुस्टे पोळा क्या बात है. ब्लॅक कोण पीठ फुगला पळय हे आपलं सुपर सुनणी मणके दिसत गोड आणि हळद घालून ना मुष्टे पोळा. अच्छा सेम टू सेम मुष्टे मला सुनणी मणकेची सेम डिफरन्स ना आणतो खाली हळद आणि गोड घालणे तिथल्यांची आणि कसं ना बट मजा येते सॉफ्ट सॉफ्ट स्पॉन्जी स्पॉन्जी डोसा खाऊच्या है ना. चलो मग दिसतो तो कचरावाला येईल दिसतं तक तो कचरा देऊन सोडतो ते मुस्ते पोळ करच्या का ते कसं कसं घाल का 2 पाव तांदूळ घाललो अर्पाव पशी उणे तो उडदा डाळ घातली आणि 1 पाव गेले चरमूर घाललो. अच्छा हंतू चारमूर घालला पोहा बदल चरमूर. ओके ओके तर चारमूर मस्त काम आहे तसं पुरा पोळा मेथी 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 मला चढची क्रिस्पी जेवच्या किती कसं लागतं मेथी कसं घालचे मुष्टे पोळ्या मेथी घालतात मग कसं घालची मोव घालची नाही म्हाका दिसता ताका फर्मेंट जावच्यात दिसता मग तशी दिसता सांगत ना मग एक कमेंट करा ती काय गोत ना मेथी कसं घालता ती म्हाका गोत ना आणि प्लीज कमेंट करून सांगा आमकां कसं गोत ना. सुपर एक नंबर झाला. चलो आता हाजी मागीर खायला दवरल्या चरचरी भाजूया चरचरी भाजी लारी करपात चरचरी लायक लो फ्लेमांत घाल्या हांगा चटणी वाटूच्या रेडी करून दवरला हांगा च्या रेडी जाला आणि हांगा आता मुस्ते पोळे रेडी जाता तसं हे आपल्या पीठ रेडी सुपर. वाव सुपर झाला सुपर. पळय लायक कोण पळय त्या वय स्पॉट्स येत तसत पळय हे सेम आमगेल्या सुनळी मणकेची तर इतल्यांची की हळद आणि गोड घालच्या ना बाकी पुरा सेम आणि चटणी रेडी झाले हांगा. एक नंबर ब्रेकफास्ट सकाळचे सुपर. चलो हांव आतां च्या पिता. वाव हे पळय हुनो हुनो मुस्टो पोळ रेडी जाला पळय सुपर. ओहो वा कितलं सॉफ्ट आणि मागशी इतलं काय इतलं करपणी पळय सुपर झालं पळय. हा फोव घाला करपाता फोव घाला करपाता ताजे खातीर आम्हाला चरमूर घाला तू मला ते करपना करून आणि हे लो फ्लेमान तू दवरला सुपर झाला एक नंबर झाला. आता बाकीचे आम्ही काढता एक एक करून. What's up guys, welcome to my new vlog. Good morning to all of you. आता मी हांगा ब्रेकफास्ट करच्या बेसले. Yes, like ना मुष्टी पोळा आणि चटणी खातास. मुष्टी पोळा मुष्टी उडका ठेवलं तुका मुष्टी एक मुसळ बेत तिथं पाण्याला तू गेले तू तिथं फाईट खान त्याचे तो मुष्टी कळलं एक मुष्टी ताजे मागे फुसकी कोण म्हणलं हाव मम्मी अरे हांव कसं सांगलं घन्याड चेल्लो हांव काय सांगण्याची लायक कोण खात हांवे खाता. चलो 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 ब्रेकफास्ट करूया वेळ झाला आम्हाला ब्रेकफास्ट हांगा जाला आणि हांव आतां ब्रेकफास्ट करता. चलो मेळया मागीर थोड्या वेळा मागीर आतां आमगेले तांणी आनी पिवन जाल्ले आतां हांव थोडं एडिटींग करता आसलेलो तो अम्मा आतांच न्हू रंदप करता आसा म्हळ्यार म्हाका कसं न्हू वच्चास करून ताजे खातीर तर ती कसनकी आसना विंगड ट्राय करता आसत हांगा पत्राडा पान आशिल्ले तर ताजे कसनकी करता आसा बट आमची काही स्टायल न्ही ते विंगड स्टायल तर हांगा पळय पत्राडा पान ती आतां नार काडतास ताजे आणि हिणसनं हांगासनं पीठ रेडी केला तिणें तर या कसन पीठ केला त्याच्या पीठ आळू वडी म्हणून महाराष्ट्र लोक करतात. हा ती आज आलू वडी करता म्हळ्यार
आलू वडी न्ही आलू वडी म्हणल्यार आलू म्हळ्यार पतडा पान मराठीन ताजी आलू वडी त्या चिक्की असणार टँगी असता चिक्के गोडशान असतात महाराष्ट्रन स्टाईल ती करतास पीठ रेडी केल्या कसन कसन घाला तू ತಂದು ಚಣೆ ಪಿಟ್ಟಿ ಎದ್ದಿಂಚಿ ಇದೆ ತಲ್ಲ ಬಿಟ್ಟೆ ಮಿರ್ಸಂಗಿ ಬಿಟ್ಟಿ हळदी पिट्टी मिठा पिट्टी आणि धनिया जिरा पावडर आणि चिंचामणी गोड घालून चिके ते उदक करून घेवका तेतूत कान ते पीठ कालोवका अच्छा तर म्हळ्यार दडदडी कालोवका ओके तर हे विंगड स्टाईल आहे पळया त्यावेळी ती आता शिजयता कसं करता स्टीम करता म्हणल्यार अशीची कुकरान घाल सिटी दवरून 15 मिनिट शिजोवचे कुकरान तूची करची तिणें बट सिटी काडच्या ना ताका सिटी दवरून हवय सिटी काडच्या ना होय तर स्टीम करतास ती 15 मिनिट ओके 15 मिनिट्स स्टीम करतास तर आज कसं की विंगड करतास ती नाव नन्नी पुरो जल्ला अम्मा तसनंगा कारत फोडी तळतस हंग पळ्या कारत लायक करून पिट्ಟ घाल हंग त्याल हुलून केला आता आहा सुपर एक नंबर जेवण कारत फोडी आमची केल्यान तो म्हळ्यार फेवरेट ते होय ना म्हाका कसं 1.5 घंटा वच्चे आसा अर्ध घंटा मात्रच म्हाका तर कारत फोडी रेडी जाला सुपर वाव क्रिस्पी क्रिस्पी कारत फोडी इज रेडी लायक कोण पत्रोड केला पळया त्यावे महाराष्ट्रन स्टाईल सुपर हा सुपर फर्स्ट टाइम ट्राय केलं तिने तर आता कसं करतं सका ते पळया पतळ हे कट करून चिके काय दिलं शॅलो फ्राय करूया शॅलो फ्राय आता कट करून फटाफट रेडी करता समा काय लिहिन तुला कोण तेल घालया आणि ताची मागीर व्हाईट कलर तीळ असं त्यावेळी घालता गे अम्मा हांगा ते आलू वडी मेळटा न्हू ताजी वयरी ते तीळ घालता ती ओहो फ्राय जाता तसं सुपर फ्राय जातास एक नंबर झाला बघा कसं की डिफरंट केला आज अम्मान चांगला ऐकून फ्राय झाला आता आज एक नंबर जेवण आता जेवण घेता आज अम्मान जेवण केला सुपर एक नंबर झाला Later that same evening. तर आता घंटी जाले 10 क्लास आणि पुरा घेऊन जाला पुरो वेळ जाऊन मग 9:30 जाली तांगकडे मागीर थोडेफार म्हाका ब्लॉग एडिट करचे आसले केला मला फले टायमार येवकन म्हाका भूक लागली तर अम्मानच ना म्हाका मुस्ती पोळ सकाळ केला त्या काण दिला म्हाका भूक लागलेली म्हळ्यार कंट्रोल जायनासले म्हाका थोड्या वेळान तो शुभोदय येता असं क्लिनिक पुरो बंद करून येता असं आता हांगा काय ते पोडी तळटा असं आज ही मस्त हेक्टिक डे आशिल्ले फुल टायर्ड टायर्ड जालो 10:30 जालो आनी अम्मानी हांगा जेवणा बसल्या टायमपास तांगेले हांव कराटे फोडी आणि पत्रोड खात आसा होय दनपारा एक कामा चमकलेली त्यांना एक पत्रोड मेळली आशिल्ले तर आता पत्रोड खातास ना मम्मी विंगड स्टाईल केला होय टेस्टी जाला पत्रोड सुपर झाला ना नाईस आज कसं फटाकडी बाहेर फुटतस ग वरलेली वेळ करतात केलं नेला वरल्यान हा ते आज पुरे खाली करतात आणि त्यावेळी असो देव दिवाळी फाय आणि पायी कार्तिक पुन्हा पडले देव दिवाळी म्हणजे त्या जोडतात आणि दिवाळी सेलिब्रेट करतात तिची ते म्हाका गोतस त्याची खातीर ते वाजत असतात होय फाल्ली कार्तिक पुन्हा गोतना आमको वच्चा जाती की ना करून कार्तिक पुन्हा ट्राय करूया आता वरलाल फटाके पडचे पुढे म्हणते पुढे विसरलीस ना हांव विसरनी आम्ही सांगतात ना ते लहान म्हणत आशिल्ले वडील पुरो आज तुळची परबी आनी तांचे बरे सरयता ती म्हणून म्हाका कसं हांवें होय ना जाल्यार कसं जाता फटाके थंडी जाता न्हू मागीर ते यूज करना मागीर मारून जायना तशी पर्यंत सगळं एक पटी कसं केलं तसं आम्ही वरलेली फटाकडी तशी दवरली नेक्स्ट इयर भेटवा करून अशी दवरलेली आणि पूस जाले ते मॉइश्चर गेले जाल्ले खतम ताचे पुदून तुची कितलं स्मार्ट पळाव स्मार्ट बॉय छान असताना चलता आज मी स्टुडंट आल बर्थडे हे चिंटू असत त्यांनी म्हाका त्यांनी कसं दिलं गो तसं चॉकलेट दिला बट हांव हें खायना सगळ्यात भारी मजा येता चॉकलेट खावच्या ग काल कोण सांगितलंय हांव डायट करता आणि हांव स्वीट खायना स्वीट खायना म्हणल्यार हांव खंय ओपन केला बरें आतां तशी असं पॅक असं हांव खंय ओपन केला लड्डू खाल्ले नव्हे तू सांग कशी ते सांग कॅमेऱ्यान तू अरे कसं जाल गो तसं हांव वचना सकाळ दाखवून एक स्वीट खायनी दिवाळीन तो मस्त खाण जालें स्वीट जालें म्हाका चिकी ब्लोटिंग जालें तर सकाळ दाखवून एक स्वीट हात लायनी हांव कसं नाही करनी
बट दनपारा मागीर म्हाका क्लासा वचचे लागले आनी ताचे मागीर आसतना मेगे स्टुडंट आनी पॅरंटांनी 2 उंड हाडून दवरले तन्न करून 1 उंड हांव माथेर केलें एक तशीं दवरलें जाल्लें मागीर कोटा खतम मागीर तेंची आईची दिवसाचे डायट तेंची खतम जाल्लें म्हण आता तू चॉकलेट खातस वे हे हांव खायनी हांव अशी दवरतास फ्रिजान तू दवर न्हू तशी हांव खायना नो इटींग फ्रिजा भितर वॉचिंग हांव प्रूफ आसा हांव ताणें ओपन केल्यार हांव व्हिडिओ करता जायत बिंदास होय आता काशी कर का जायत ओके डन नाजाल्यार हाका तशें भय्य ना डन हे भितरी हे 2 महिना मागीर भायर येतले की 1 वारा भितर भायर येता गोत ना म्हाका चलो ठीक आसा पळया फ्रिजा दवरतात आजी मस्त टायर्ड जाला म्हळ्यार हिवे टायर्ड हांवें टायर्ड आमी एक्स्ट्रीमली टायर्ड म्हाका तर इतली न्हीद येता की हांव ब्लॉग एंड करूं काय आजी वीकनेस आसा म्हाका आजी आय होप आईचे हांव प्रॉपर ब्लॉग केला तर गोत्ता म्हाकाय उडगस ना कसन ब्लॉग केला सकाळी फर्स्ट केला हय ब्रेकफास्ट केलेले ते मोर इम्पॉर्टंट हो ना फॅमिली ओट्टू बसून आरामसे ओट्टू पुरो जाण मेळून ब्रेकफास्ट करची म्हळ्यार एक विंगड एक मजा ना आणि आजी ब्रेकफास्टय लायक केल्ले आनी मागीर आतां लायक आनी यमी कारात्या फोडी आनी पत्राडो केले त्यावे महाराष्ट्रन स्टाईल फुल संतुष्ट है आज हम संतुष्ट है हा तृप्त जले तृप्त न्हू फाल्यां कार्तिक पुर्णव गोतना आमकां वच्चा जाती की ना आमकां रज ना एक्चुअली फाल्यां गुरुनानक जयंती आसा तर हांगा म्हळ्यार बँक हॉलिडे आसा बट आमकां हॉलिडे ना ओ ताजे खातीर म्हाका पाय पुरो पेशंट लोक अपॉइंटमेंट करता हय फाल्यां रज बँक हॉलिडे कार्तिक गुरुनानक लागता यार वेनसडे कसले जाऊ सकड पेशंट वेनसडे निमगी तसं एक्चुअली कार्तिक पुर्णव न्हू गुरुनानक जयंती दिवसूय येता अय्यो गुडघ्यासून हांव लागता यार कसला आनी पुरी जर एकच दिवस राईट लावून बसला आता व्हिडिओ हांगा एंड करता तुमकां बरो जाणांक आमगे व्हिडिओ पसंद आयल्यार प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करात गाइस डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल बाय गाइस गुड नाइट बाय टेक केअर